सुख परे दुख दुख परे सुख लागिछि सदाए संसारे दोषमय केबे दुखित न होई हसी अपर को हसारे। शुभ सकाळ पिला माने आपण मानकु आ गोटे नुआ क्लास को स्वागत करूछि। आजिरो क्लास रे आमे पढिबा विसर्ग जोग। एहार पूर्व क्लास रे आमे पढिथिले अनुसार जोग। चलंतु थरे पुनरावृत्ति करिनबा। ए चिन्हटी होछि अनुसार जोगर चिन्ह। अनुसार जोग कोठी दउथिले अक्षर डाहाण पाश ऊपर कोण रे देउथिले किपरि उच्चारण हेउथिला क अनुसार क एहिपरि उच्चारण हेउथिला। आज आमे पढिबा विसर्ग जोग। एई चिन्हटी को कहबा विसर्ग। विसर्ग जोग जोग गरे रेफ दे जाइछि। आगो को हमें रेफ विषय रे भी पढिबा। विसर्ग जोग चिन्हटी किपरि एही परि अक्षर देले किपरि उच्चारण हुए यह होछि क क रे विसर्ग कोठी दबा डाहाण पाश कांथ रे एठी दबा। उच्चारण किपरि करिबा क विसर्ग कह हर टिके हल्का उच्चारण रहइबो कह एही परि उच्चारण हबो। खरे देले ख गरे देले गह घरे देले घ। चलंतु किछि अक्षर रे विसर्ग जोग करी लिखिबा। आ जुक्त विसर्ग समान आहा। किपर उच्चारण हला आहा। क जुक्त विसर्ग समान कह। दु दहसौ दु एथिरे विसर्ग जोग कले कोन हबो दु जुक्त विसर्ग समान दु एपरि उच्चारण हुए। चलंतु एबे शब्द रे विसर्ग जोग करी लिखिबा। दुख द हसौ दु विसर्ग ख दुख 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 माने कष्ट वेदना मन कष्ट देह पीड़ा ये सब को दुख कहा जाता है। छी छी छ हसई छी विसर्ग देले छी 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 माने गोटे घृणा व्यक्त करबा शब्द। माटी कादुआ रे छोट पिलाटे लागिथे हम कह होचे छी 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 से गंदे पानी बाहर से गंदा अपरिष्कार जगारू आसे हेरी तो छी छी बुझिलो। छी छी होछि गोटे घृणा व्यक्त करबा शब्द। दुखी द हसौ दु विसर्ग दु खी ख दीर्घई खी दुखी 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 रो माने जे दुख रे अछि ताको हमें दुखी कहबा। आ कोन हबो पीड़ित जाकु पीड़ा हुए ताकु भी दुखी कहा जाए। दरिद्र गरीब ए सब को भी दुखी कहा जाए था। दुखी बुझिलो। तापर शब्द लिखबा दुखित द हसौ दु विसर्ग देले दु खित ख हर्षई खी त हर्षई भी एही परि दिया जाई परिबो। हर्षई पढिला बेले हमें हर्षईकार पढिला बेले हमें पढिथिले हर्षईकार एही परि भी दिया जाई परिबो। दुखित दुखित माने दुख प्राप्त बा दुख रे भर जायतिबा दुखित। निशेष न हर्षई नि विसर्ग नि शेष तालबेसर एकार से मूर्धनेश। निशेष निशेष माने समाप्त संपूर्ण किछि जेबे अवशेष नथिबो आ किछि बळका नथिबो ताको कहबा निशेष। निसहाय न हर्षई नि विसर्ग देले नि
ସହାୟ ଦନ୍ତ ସ ହାୟ ହାୟ ନିସହାୟ ନିସହାୟ ମାନେ ଯାହାର କେହି ସହାୟ ନାହିଁ ଅସହାୟ ବା ସହାୟହୀନ ନିସହାୟ ଦୁଃସାହସ ଦ ହର୍ଷ ଦୁ ବିସର୍ଗ ଦୁ ସାହସ ଦନ୍ତ ସ ଆକାର ସା ହ ସ ଦୁଃସାହସ ଦୁଃସାହସ ମାନେ ଅତ୍ୟଧିକ ସାହସ ଅଖାଡୁଆପଣ ଅନୁଚିତ ସାହସ ଉଦାହରଣ କ'ଣ ହୋଇପାରିବ ଯଦି ଗୋଟିଏ ପିଲା ପଡ଼ିଶା ଘର ବାରିରୁ ଯାଇକି ଫୁଲ ତୋଳି ଆଣିଛି ପଡ଼ିଶା ଘରର ମାଲିକ ଦେଖିଦେଲେ ତାହେଲେ କ'ଣ କହିବେ ତୁ ଆମ ବଗିଚାରୁ ଫୁଲ ତୋଳିବାକୁ କିପରି ଦୁଃସାହସ କଲୁ ମାନେ କିପରି ଅନୁଚିତ ସାହସ କରିଲୁ ଦୁଃସାହସ ବୁଝିଲ ଦୁଃସମୟ ଜ ହର୍ଷ ଦୁ ବିସର୍ଗ ଦେଲେ ଦୁଃ ସମୟ ସ ମ ଦୁଃସମୟ ଦୁଃସମୟ ମାନେ ଖରାପ ସମୟ ମନ୍ଦ ସମୟ ବିପଦି ପଡ଼ିବା କାଳ ବା ସମୟ ଦୁଃସମୟ ବୁଝିଲ ତାପରେ ଶବ୍ଦ ଲେଖିବା ନିସଂଶୟ ନ ହର୍ଷଇ ନି ବିସର୍ଗ ନିହି ସଂଶୟ ସ ଅନୁସାର ସ ତାଲବେଶ ୟ ନିସଂଶୟ ନିସଂଶୟ ମାନେ ନିସନ୍ଦେହ ଯେଉଁଠି କିଛି ସନ୍ଦେହ ନାହିଁ ତାକୁ ଆମେ କହିବା ନିସନ୍ଦେହ ବା ନିସଂଶୟ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକରେ ବିସର୍ଗ ଯୋଗ କରି ଲେଖିଲେ ତାକୁ ଉଚ୍ଚାରଣ କଲେ ତାର ଅର୍ଥ ବୁଝିଲେ ଚାଲନ୍ତୁ ଥରେ ପଢି ନେବା ଦୁଃଖ ଛି ଛି ଦୁଃଖୀ ଦୁଃଖିତ ନିଶେଷ ନିସହାୟ ଦୁଃସାହସ ଦୁଃସମୟ ନିସଂଶୟ ଆଉ କିଛି ପଦ୍ୟ ଅଛି ଚାଲନ୍ତୁ ଲେଖିବା ଆଉ ପଢିବା ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ ଲାଗିଛି ସଦାଏ ସଂସାରେ ଦୁଃସମୟ କେବେ ଦୁଃଖିତ ନ ହୋଇ ହସି ଅପରକୁ ହସାରେ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ ଲାଗିଛି ସଦାଏ ସଂସାରେ ଲାଗିଛି ସଦା ଏ ସଂସାରେ ଦୁଃସମୟ କେବେ ଦୁଃଖିତ ନ ହୋଇ ହସି ଅପରକୁ ହସାରେ ଦୁଃସମୟ ଦ ହର୍ଷ ବିସର୍ଗ ଦୁ ସମୟ ସ ମ କେ କେବେ ଦୁଃଖିତ ଦ ହର୍ଷ ଦୁ ବିସର୍ଗ ଦୁ ଦୁଃଖିତ ନ ହୋଇ ହସି ଅପରକୁ ହସାରେ ହସି ଅପରକୁ ହସାରେ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ ଲାଗିଛି ସଦାଏ ସଂସାରେ ଦୁଃସମୟ କେବେ ଦୁଃଖିତ ନ ହୋଇ ହସି ଅପରକୁ ହସାରେ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ଏ ସଂସାରକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ସୁଖ ଦୁଃଖର ସଂସାର କୁହାଯାଏ ପୃଥିବୀ ଜଗତ ସଂସାର ଆମେ ଯୋଉଠି ରହୁଛେ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଲୋକ ଏଠି କ'ଣ ସୁଖର କିଛି ସମୟ ନଥାଏ କି ଦୁଃଖର କିଛି ସମୟ ନଥାଏ ସୁଖ ଆସେ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ଆସେ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତି ହୁଏ ଆମ ମନର ଇଚ୍ଛା ପୂରଣ ହୋଇଗଲେ ଆମକୁ ସୁଖ ମିଳେ ମନର ଇଚ୍ଛା ପୂରଣ ନହେଲେ ଆମକୁ ଦୁଃଖ ମିଳିଥାଏ ତ ସେଇଥିପାଇଁ ଲେଖାଯାଇଛି ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ କିଛିର ନିଶ୍ଚିତତା ନାହିଁ କିଛି ସ୍ଥିର ନୁହଁ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ସୁଖ ଆସିଥାଏ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ଆସିଥାଏ ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ ଦୁଃଖ ପରେ ପୁଣି ସୁଖ ଆସିଥାଏ ଲାଗିଛି ସଦାଏ ସଂସାରେ ଏଇ ସଂସାରରେ ଏଇ କାମ ସଦାବେଳେ ଲାଗିଛି କେତେବେଳେ ଦୁଃଖ ହୁଏ ତ କେତେବେଳେ ସୁଖ ହୁଏ କେତେବେଳେ ତୁମ ମନର ଇଚ୍ଛା ପୂରଣ ହୋଇଯାଏ ତ କେତେବେଳେ ପୂରଣ ହୁଏ ନାହିଁ ମନର ଇଚ୍ଛା ପୂରଣ ହୋଇଗଲେ
बा देह को सुविधा मिलगले सुख मिलता है। मनर इच्छा पूरण नहेले कि देह को कष्ट मिलले दुख मिलता है। सुख दुख ए संसार रे सदाबले लागिक रही। दुसमय केबे दुखित न होई हसी अपर को हसारे। दुसमय माने खराब समय मंद समय जोटा हमको कष्ट दिए से समय। दुसमय केबे दुखित न होई दुसमय रे खराब समय आसिले केतेबेले दुखित हबानी केतेबेले मन कष्ट करिबानी। दुखित न होई हसी अपर को हसारे। हसी अपर को हसारे से समय रे कोन करिबा हसीबा। दुख समय रे भी हसीबा। जे दुख समय रे हसथाय ताको आमे वीर कहिथा। हसी अपर को हसारे निजे हसीबा साथी रे अन्य लोक मानकु भी हसेबा। निजे खुशी रे रहिबा आउ अन्य मानकु भी खुशी रे रखिबा। बुझिला अपर माने अन्य लोक माने। बुझिला आजिरो क्लास टाको एठी रखिबा। आजिरो क्लास रे आमे पढिले विसर्ग जोग। विसर्ग जोग करी शब्द लिखिले सुंदर सुंदर वाक्य लिखिले ताकू पढिले आउ बुझिले। आजिरो क्लास टाको एठी रखुछि।